सिंध में चौमासी जी बरसातन जो सिलसिलो जारी है। मिठी, इस्लाम कोट, नंगर पारकर, मीरपुर खास, सामारो, कोट डेजी ऐं कोट गुलाम मोहम्मद समेत केतिरनि शहरनि में सावणी जो वसकारो जारी है। थर जे अक्सर इलाइक़नि में बरसात सबबि बुख ऐं बीमारी जे सतायल मिस्किन माण्हुनि जा चेहरा विॼुनि जे वसकारनि खां पोइ बहकी पिया आहिनि, जॾहिं त माण्हुनि हर हलाइण शुरू कया आहिनि। हर तरफ़ ख़ुशहाली जा गीत गूंजी रहिया आहिनि।